राम राम सा, जय श्री कृष्णा। आज मैं आपने मोक्षदा एकादशी री बात हुणाऊं। तो सा, आ एकादशी करने देखो, अपर कोई बडेरा गियोड़ा है, तो उन्हें मिले, उनरी मुक्ति हेवे। और ओपे करो इण एकादशी रो व्रत, तो अपोरे ही धके मोक्ष हेवे, और इण एकादशी रो करने हूँ घणो फल मिले। तो सा, आप ही इण एकादशी रो व्रत करो, जणो आप जरूर आ बात हुणजो, और हमें मैं आ बात हरू करूं। एक नगरी रे मांय एक राजा रेवता। तो राजा रे देखो राजपाट हेंग सोका हालता। यो करतो करतो एक दिन कई हियो के राजा हुता नींद रे मांय। राजा नींद में हुता जको 4 बजी ने राजा ने हपनो आयो। हपनो आयो जको राजा रा पिताजी है, हपने रे में राजा ने देखाड़ो दियो। देखाड़ो दे और ने आकाशवाणी होई के बेटा, थे तो बैठो मौज करे न थारा पिताजी नरक में पड़िया। के राजा एकदम जाग्या, जाग परा ने अठी जोयो, अठी जोयो, राजा ने तो की नी दीव्यो। राजा के कई बात है, ने एड़ो हपनो कीकर आयो? आज पिताजी री आवाज आई हपने रे मांय। और हमें आ बात मैं किने बताऊं, किने नी बताऊं। राजा री तो नींद उड़ गई 4 बजे री टेम। हमें राजा आपरे डोलिया माथे बैठा। जड़े न राणी उठ्या, राणी बोल्या कि राजा साहब, थे बैठा कीकर? 4 बजे न आज आपरी नींद उड़ गई न आप बैठा हो कणोकली डोलिया रे माथे, मैं कणोकली देखूं? तो के राणी, कोई केवण री बात है कोनी, मारी नींद उड़ गई। तो के नींद उड़ गई तो थे मने तो बताओ कई बात है न कई नी है। के आपने कोई बुरो हपनो आयो के की देखियो, के हेवे जे कोई बात मने बताओ। तो राजा यो मन में विचार करियो। राजा कह्यो के राणी ने तो बता दो, राणी ने बताओ तो थोड़ो अपोरे ही बोझ हड़को होई। राणी ने तो आ बात बता दो। ने राणी ने बात बताई हपने री। के राणी, मैं हपने में आज मारे पिताजी री आवाज हुणी और पिताजी ने देखिया। जको मारा पिताजी नरक रे मों है। जो पिताजी कहे, बेटा, थू तो मौज करे न मारे कहे के मुक्ति करा दे। मने एड़ो हपनो आयो, और जणु मारी नींद उड़ गई। तो हपनो आयो तो सही आयो, अपे सुबह कोई मरा चोखा ने जावो, ओ इनो हड़काड़ो कि भाई कई है, कई नी है, बूझो जण ठा पड़ी नी कि हाँ, बात तो सही है। वा राजा न राणी दोई वारी नींद उड़ गई, उठ्या न हिनोन पड़ करिया न जड़ दिन उगो। दिन उगो जणो आपरे सावा बीजी पी करी न पछे राजा ने कह्यो कि थे जावो कोई ज्योतिष कने जावो। जणा राजा घोड़ा सड़ परा न कोई खाणो करियो न कोई पीणो और घोड़ा सड़न एक ज्योतिष कने गया। ज्योतिष ने जान हाथ जोड़न बोलिया। ज्योतिष बोलियो, राजा साहब, आज मारे कने थे, मैं उठे ही आ जावतो, आप मने बुलावता तो। तो के महाराज, आज मारे कने बात अनोखी है, और इण बात रो थे मने हेंग हल बताओ। तो के बता देऊं, आप बोलो। तो के आ बात है, और हपने रे में मारे पिताजी री आवाज आई ना आ बात कही। जणो वो ज्योतिष हाथ जोड़न बोलियो के राजा साहब, इण भाकरी रे माथे एक झूपड़ी है, अठे एक ऋषि महाराज रेवे, जको आप ऋषि महाराज कने जावो, जको सब आपने ऋषि महाराज बता दई और आपरे पिताजी री मुक्ति हो जाई, वो कह जियो करजो ऋषि महाराज। जणो सा उठूं राजा साहब रवाना हिया, ज्योतिष ने हाथ जोड़न राजा साहब रवाना हिया न सीधा ऋषि महाराज रे झूपड़ी में गया। झूपड़ी में जान राजा साहब हेठा बैठा अने ऋषि महाराज आपरे बैठा बैठा माळा फेरे। जा परा ने राजा साहब है जको ऋषि महाराज रे प्रणाम करिया। जणा ऋषि महाराज आंखें खोलन बोलिया कि आज राजा साहब अठे? तो के ऋषि महाराज, आज आपरे खने आयो हूँ और मारो भार हड़को आप ही कर सको, दूजो किणु ही नी हेवे। तो के बोलो। जणा राजा साहब बोलिया के आ बात है, और मारा पिताजी हपने में आन मने कह्यो, जको कई बात है न कई नी है, उनो आप मने बताओ, कांई करो तो सही है, कांई नी करो तो सही है, जणो मैं आपरे खने आयो। जणो ऋषि महाराज आंख्यों मीच न ध्यान लगायो माळा फेरता फेरता। ध्यान लगान राजा साहब ने कह्यो के राजा साहब, आपरा पिताजी है, वे नरक में पड़िया है। तो के नरक में क्यों पड़िया? के नरक में पड़नो कारण वो है के वा आपरी पत्नी गी जण लारे कोई दान बीजो की नी दियो। उण कारण हूँ थोरी माँ रे दान दियो कोनी, उण कारण हूँ वे है जको आ नरक भोगे। तो के हमें कोई मार्ग है, कोई उपाय है? तो के हाँ, मार्ग है, उपाय है। तो के कांई करनो? तो के कांई कांई करनो, हमें आ सोनण पख री अमावस पसे आवे मोक्ष एकादशी। तो इनो आप एकादशी रो व्रत कर और चार बामण जिमान दान करो, तो आपरे पिताजी रो मोक्ष हो जावे, ने नरक में बाहर निकल जावे और मुक्ति हो जावे। वा सा, राजा साहब उठो पासा ऋषि महाराज ने नमस्कार करिया, प्रणाम करियो के ऋषि महाराज, आप कहियो जियो मूं करूं। तो के भाई जा करो तो थोरो हेंग मार्ग सीधो हो जाई, अन थारा पिताजी नरक में बाहर निकल जाई, मुक्ति हो जाई। वा राजा साहब उठो रवाना हुया, उठो रवाना हुया, पासा घरे आया, घरे आन बैठा। वा राणी हेंग पहली पाणी पायो, चा पाई, पसे राणी कह्यो के हमें भोजन करो। जण भोजन करियो, भोजन करियो और पसे राणी बूझियो के राजा साहब, कोई उपाय मिलियो? के हाँ, उपाय मिल गो। तो के कांई? तो के हमें आ मिगसर महीने री मोक्ष एकादशी आवे, जको इण एकादशी रो व्रत करूं, जणो मारे पिताजी री मुक्ति होई, नरक में हूँ बाहर आई। जणो राणी बोली के राजा साहब, थे एकला कांई करो, मूं ही करूं, आपे दोई जोड़े हूँ करां। जोड़े हूँ करां, अन ब्राह्मण जिमावां और हवानियो ही जिमावां। राजा राजी हिया के तो जण हेंगो बढ़िया। वा सा, एकादशी आई, दूजोड़े दिन आपरे दोई जणो राजा अन राणी एकादशी रो व्रत करियो। एकादशी रो व्रत करन आपरे हवानियो बुलाई ने ब्राह्मण बुलाया ने हेंगो ने जिमाया। हेंगो ने जिमा ने फूटा दिखणा दिया, दान दिया। अन ब्राह्मणों ने कपड़ा ही करिया। अन हेंग वो एकादशी रो व्रत करियो दोई जणो जोड़े हूँ। वा 2-4 दिन हिया, अन राजा ने तो पाछो एकदम हपनो आयो के बेटा, थू मारी मुक्ति करा दी, जको थारे नवी निंदिया होई न थू बैठो मौज करी। के राजा एकदम राजी हिया के मारे पिताजी री मुक्ति होगी। जण राजा अन राणी दोई राजी हिया। अर के भाई के अपर माईतों री मुक्ति हुई तो कांई सही जे। जण उण दिन उण एकादशी रो राजा अन राणी व्रत करियो, अन उण एकादशी रो हेंग ही जणा व्रत करे। और आ मोक्षदा एकादशी रो व्रत आपे करो, तो अपोरे धके मुक्ति होवे। और अपोरे भाई के किने माईतों रे लारे बोल्योड़ी हेवे, और बोल नहीं करो, तो आ मोक्षदा एकादशी रो व्रत करियोड़ो हेंगो पतो। तो सा आ बात मारी इण एकादशी री पूरी हुई। और आप कोई मारे चैनल माथे नवा हो तो मारे चैनल में जुड़जो, घंटी वालो बटन दबाईजो और धन्यवाद।